इंसान के जन्म पौले बाड़ो कौलो खूब उपकार, इंसान के जन्म पौले बाड़ो कौलो खूब उपकार, आयान के चदरा खींच के ओढ़ भले उ रहे उघार, आन के चदरा खींच के ओढ़ भले उ रहे उघार। ताव जरोता दूसरा के तय आपन रोटी सेक दो, ताव जरोता दूसरा के तय आपन रोटी सेक दो, आ डांड मेड़ तनिको जन छोड़िह चकरोट काट के फेंक दो, डांड मेड़ तनिको जन छोड़िह चकरोट काट के फेंक दो। घर जरे जब दूसरा के त धाके जन बुतई ह, घर जरे जब दूसरा के त धाके जन बुतई ह, आयापन घर बचौले रहिय साथे लेके जइह, आपन घर बचौले रहिय साथे लेके जइह। त निम्नो हवन बाउरो हवन आगी पानी दुनु देवता, निम्नो हवन बाउरो हवन आगी पानी दुनु देवता, आ जैसन करब वैसने आई तहरो घरे न्योता, जैसन करब वैसने आई तहरो घरे न्योता। नमस्कार, हमर कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब, कमेंट में भी जरूर बताएब कि कैसा लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।